और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। संगवारी हो, मैं बिरगांव के खुला रोड बिरगांव में आए हूँ संगवारी हो। ले देखिए, एक करवा चौथ के सामान मिला संगवारी हो, मिला आप मन दिखाता हूँ का का सामान लेके मिला संगवारी हो। बने रहो संगवारी हो। लगथे संगवारी हो, करवा चौथ के पास है। ये सब सामान है, जाली में है। ये देखिए, जाली में। ये मन सब लगथे संगवारी सामान में। ये पास है। ये सब जाली में। देख सकते हो संगवारी, करवा चौथ में सब लगथे संगवारी। के पास ले सब सामान रखते हैं, सामान, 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 सामान। आज करवा चौथ हे, त करवा चौथ के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। ये करवा चौथ के व्रत ला पत्नी मन संगवारी हो अपन पति के दीर्घायु उम्र के लिए उपास रहिथे संगवारी हो। त जतना झन भी अपन पति के लिए उपास रहिथे, ओला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। ये व्रत ला संगवारी हो चांद ला देख के और अपन पति के चेहरा ला देख के उपास तोड़े जाथे संगवारी हो। पति ही उपास ला तोड़वाथे। आप मन ला करवा चौथ के हार्दिक शुभकामनाएं। सभी जोड़ा मन ला जो करवा चौथ के उपास रहिथे, ओमन ला बहुत बहुत शुभकामनाएं हे। में संगवारी हो, चांद के बहुत महत्व रहिथे संगवारी हो। चांद ला देख के ही उपास तोड़े जाथे संगवारी हो। और पत्नी मन अपन पति के लिए बहुत अच्छा से तैयार होथे, सजथे संवरथे संगवारी हो। आज के दिन बहुत बड़े दिन है संगवारी हो, पति के लिए, पत्नी के लिए। जो पत्नी अपन पति के लिए उतना बड़े उपास रखथे संगवारी हो, अपन पति के दीर्घायु उम्र के लिए। तो जतना भी जोड़ा है, अपन पति के लिए व्रत रखथे, ओला बहुत बहुत बधाई हो। तो ये भी व्रत के बहुत नियम रहिथे संगवारी हो, तो हर कोई नहीं रहे संगवारी हो, जो रथे ओमन ओकर नियम के पालन करके ही उपास व्रत रखथे संगवारी हो। संडे के दिन बढ़िया है संगवारी हो, जो करवा चौथ के उपास है, बहुत बहुत जने के आज छुट्टी है संगवारी हो, तो करवा चौथ बढ़िया दिन पड़े संगवारी हो, संडे। आज बढ़िया कई कई झन तो अपन घरे में ही संगवारी हो, अपन पत्नी के साथ मस्त छुट्टी, छुट्टी के भी दिन है संगवारी हो, बहुत जने के संडे छुट्टी थे। तो संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस हे, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, और लाइक करे करा संगवारी हो, कमेंट करे करा, और नया संगवारी मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो, और अच्छा लगथे वीडियो तो शेयर भी करे करा संगवारी हो। ठीक है संगवारी हो, तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।